राजधानी रायपुर ले एक घाव फिर से दर्दनाक चाकूबाजी के घटना ह आगू आए हवे संगवारी हो। युवक ला आप मन अपन स्क्रीन म देख सकथो कि एकर नाम जो है अजय साहू बताए जात हवे, जेकर जांघ के पास म चाकू पड़े हवे। बताए जात हे कि आरोपी राहुल यादव ह जो है एकर पेट में चाकू मारने वाला रहिस हवे, लेकिन अचानक से जो है ओहा झुकिस हे, जेकर कारण जो है एकर जांघ म चाकू पड़े हवे। दोनों के बीच में बताए जात हे कि पुरानी रंजिश ला लेके ये झगड़ा ह मातिस हवे, जेकर बाद में एमन ह जो है कोनो लड़की ला लेके विवाद करिस हवे, यानी कि एक लड़की ला लेके जो है दोनों के बीच में लड़ाई झगड़ा मात गे, जेकर बाद जो है डायरेक्ट राहुल ह जो है चाकू उठा के सीधा अजय के ऊपर में वार करिस, जेकर बाद ओकर जांघ म पूरा तरीके से टाका लगे हवे। आप मन स्क्रीन म देख सकत हवो संगवारी हो कि यही वो युवक हवे जउन ह धारदार हथियार ले मारे के इरादा से जो है ओकर ऊपर में वार करिस हवे, लेकिन ऐसे में जो है आप मन देख सकते हो कि कितना खतरनाक तरीके से ये चाकूबाजी देखे बर मिलत हवे। पूरा मामला जो है आजाद चौक थाना के बताए जात हवे, अउ जेन चाकूबाजी हवे सिल्लूबाड़ी शिवनगर में होए हवे, जिहां पर दिन दहाड़े ऐसने चाकूबाजी होए हवे। फिलहाल संगवारी हो, पूरा मामला में कमेंट करके आप मन बताओ कि आखिरकार ये लड़की का चक्कर है बाबू भैया जैसे मामला बार बार काबर आवत हवे। कोनो लड़की के कारण जो है कोनो ला जान से मारत हवे, तो कोनो ला धमकावत हवे, तो ककरो संग में दुष्कर्म तको करत हवे। फिलहाल पूरा मामला में आपके का राय है, तेला बताओ।